स्वयं के जोहार। पालमपुर डिस्ट्रिक्ट के आज हमरे के आशा भवन में आज हमरे के आलोचना होला। अपन तो विश्व आदिवासी महासभा के लेके, तो हमरे के आदिवासी महासभा के लेके जेटा 6, 7, 8, 9, तो 6, 7, 8, 9 में हमरे के जितना भी एरिया आंचलिक है, लखीमपुर जिला के देखे के जितना भी हमारे 10 ठो आंचलिक है, 10टा आंचलिक से हमरे पूरा हमारे डेलीगेट सेशन में भाग लेकर जितना भी आसाम के मैं आंचलिक मन को भी कहा था, डिस्ट्रिक्ट कमेटी में कहा था, हमरो ऑफिस सेशन में तो भाग लेबो है, मास गैदरिंग होबो है, लेकिन हमरे के मेन है के जाइत के रखन मोट दामन जाइत के हमरे गैदरिंग समय है। हमरे मेन है कि हमरे डेलीगेट सेशन में भाग लेबो। हमरे वहाँ जाइत के हमरे पॉलिटिकल ठीक ना, हमारा आदमी समाज के लेके हमरे के वो दिन आलोचना हो। तो सेकरा हमरे 3 दिनिया मीटिंग में जितना भी हमरे आसाम के कैडर्स बना है, जाइत के ब्लॉक में जैसे पुगेला में जाइत के पॉलिटिकल मोरम है, उमार हमरे सब पे যদি প্রকৃততে মানে যাইতে সহায়ক सब डेलीगेट मीटिंग में जाके आज हमरा महासभा लगे और हमरा अपने कर करबो। हमरे के महासभा हमरा उदालगुड़ी में धूमधाम से होई और धूमधाम से होई মানে যেখানে আমার আদিবাসী ইউথ মান যাবেন, সেখানে আমরা একটা আদিবাসী के आइकन একটা বানি। तो সেখানে তোমার जितना भी आदिवासी के आयु बाबा भाई बहन माना, जितना स्टूडेंट्स होना है, विशेष करके हम स्टूडेंट चुना चुनी में खाली हमरे नाचत रहे, डेगोत रहे नहीं। हमरे आदिवासी महासभा मावा हमरे जाइत का है के नाले एक दिन देखबा जाइत नाइकिया हो जाए, खाली हमरे मुख में काहे करबो कि आदिवासी जाइत रहेगी। तो যদি हमरे यही समय में যদি हमरे आदिवासी महासभा रकम के हमरे मौका के हराई देबो और যদি हमरे जाइत के आगे बढ़े नहीं बढ़े। हमरे के सम्मानीय आज के केंद्र समिति के विगत भी हमरे के जुनागढ़ हमरे के लैंड सेक्रेटरी हमरे के रोहन के इतना सुंदर रूप से कारण महासभा के लेके, जाइत के लेके बहुत की कथा लगता है समाज के लेके। तो हमरे देखा जाइत के जगह सेंटिमेंट है, केव देखो डायरेक्ट लिखे सब कोई नीचे नीचे उड़ा हाथे पाते उड़ा चला। ट्रेन के भी सुविधा है। इतना सुंदर जगह है कि हमरे के जरा महासभा हमरे जाइत के लेके वहाँ जाके हमरे हमारे आदिवासी महासभा सक्सेस करबै और हमरे जरा जाइत के मूल दाबी हमरे के जेटा एम के हमरे जेटा लक्ष्य उद्देश्य हमरे एसटी एसटी, खाली एसटी एसटी हमरे हमरे गाँव जिला नहीं होय, जिला नहीं होय, हमरे के बात रख सके हमरे के एसटी। हमरे के যেখানে আমরা এমপি नहीं होबो, সেখানে আমরা এসটি কেতিয়াও হাসিল করে পারবো। তো আওয়া চালা আমরা উদালগুড়ি যাবো। आदिवासी महासभा যেহেতু আমরা टाइगर आदिवासी टाइगर प्रदीप नाग के नीति में बहुत धूमधाम से महासभा होते, गोटे आसाम के आदिवासी लाख लाख में जमा হবে। सब यूथ मान के कहा आदिवासी जितना स्टूडेंट माना जितना कोई है आशा करे मन वहाँ के हमरे आदिवासी महासभा हो। धन्यवाद, जोहार। तो आज के सभा में लखीमपुर जिला समिति और जिला समिति के अंतर्गत जितना भी आंचलिक समिति है, जितना भी विभिन्न के माध्यम से এটা আলোচনা হলে যে আগন্তুক উত্তম আদিবাসী মহাসভা के खातिर प्रत्येक आंचलिक समिति से এটা বাস गाड़ी दिया लगे, मिनिमम 50 जन आदमी प्रत्येक आंचलिक से, डिस्ट्रिक्ट से मिनिमम 500 आदमी हमने ले जाके खातिर हमने आलोचना में पास कर दिया। जोहार। सबको जोहार। सबसे पहले মই সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা প্ৰদীপ নাথৰ নেতৃত্বত যে বিশতম আদিবাসী महासभा उदालगुड़ी गणा जुनी में अनुष्ठित करत है, মই জয় ভাৰত পাৰ্টিকে সাধাৰণ সম্পাদক হৈকে মই এই 20তম আদিবাসী महासभा के মই শুভেচ্ছা জ্ঞাপন करात हूँ और आसाम के विभिन्न भाई और बहन मन के मैं अनुरोध करबो, ई महासभा में सभी कोई दले बले योगदान करना और हमरे संगठन हिसाবে और राजनीतिक दल हिसाবে हमरे राजनीतिक अधिकार, राजनीतिक क्षमता पाई के लगे हमरे एकत्रित होबई और हमरे दले बले योगदान करके हमरे सरकार के देखाबई लेकिन हमरे केकरो से कमती ना लगी। धन्यवाद, जोहार। সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা জিন্দাবাদ, আছা জিন্দাবাদ।